संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। ढेर दिन हो गइल तोरा के देखल, रूपवा तोहारे हरे घड़ी निरेखल। ढेर दिन हो गइल तोरा के देखल, रूपवा तोहारे हरे घड़ी निरेखल। झाके खिड़की से कनखी चलैहा हो, चलैहा हो। हमारा बलिया जब तो हल चलैहा हो, बाबू सोना जानू कहि के बोलैहा हो, बाबू सोना जानू कहि के चलैहा हो। हमारा बलिया जब तो हल चलैहा हो, बाबू सोना जानू कहि के बोलैहा हो, बाबू सोना जानू कहि के चलैहा हो। संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। दिन शुक्रवार कहनवाई हा, जातनी मोहर महजिद कहनवाई हा, बुझल? जुम्मक दिन शुक्रवार कहनवाई हा, जातनी मोहर महजिद कहनवाई हा। ललका टी शर्ट पहनले रहब हो, दिलवा के बात तुहसे कहब हो। अच्छा? छत के ऊपर से ओढ़नी हिलैहा हो, लहरैहा हो। हमारा बलिया जब तो हल चलैहा हो, बाबू सोना जानू कहि के बोलैहा हो, बाबू सोना जानू कहि के चलैहा हो। हमारा बलिया जब तो हल चलैहा हो, बाबू सोना जानू कहि के बोलैहा हो, बाबू सोना जानू कहि के चलैहा हो। संदीप राजनीति गाजीपुर आरी ओम नगर। कहर पिटाए हो, तू ही तो हवा मोरा दर्द के दवाए हो। जन जाए होने का कहर पिटाए हो, तू ही तो हवा मोरा दर्द के दवाए हो। करतानी हम तुहसे वादा हो, टाइम न ले तोरा ज्यादा हो। अच्छा? आगे जादू के झप्पी दे के जइहा हो, चली जइहा हो। हमारा बलिया जब तो हल चलैहा हो, बाबू सोना जानू कहि के बोलैहा हो, बाबू सोना जानू कहि के चलैहा हो। हमारा बलिया जब तो हल चलैहा हो, बाबू सोना जानू कहि के बोलैहा हो, बाबू मोबाइल नंबर 95 010 51 135।